हरियाणा के विद्यार्थियां खातर इब परीक्षा की घड़ी आगी है। हरियाणा में बोर्ड परीक्षा की डेट शीट जारी कर दी गई है। 25 फरवरी तै 12वीं अर 26 तै 10वीं के पेपर शुरू होवेंगे। 5.25 लाख तै घणे बाळक इसमें शामिल होवेंगे। इस बार परीक्षा में कुछ फेरबदल भी करे गए हैं। शिक्षा बोर्ड चेयरमैन की तरफ तै इस बारे में जाणकारी दी गई कि इस बार परीक्षाओं में कुछ बदलाव करे गए हैं। हर विद्यार्थी खातर उसका परीक्षा केंद्र स्कूल या गाम तै ज्यादा तै ज्यादा 2 किलोमीटर दूर होवेगा। इसके साथ में आंसर शीट पर इस बार क्यूआर कोड लगाए जावेंगे। उनने बताया कि इस बार हरियाणा में पाछले साल के मुकाबले 56,468 ज्यादा परीक्षार्थी बोर्ड परीक्षा देवेंगे। हरियाणा के विद्यार्थियां खातर इब परीक्षा की घड़ी आगी है। हरियाणा में बोर्ड परीक्षा की डेट शीट जारी कर दी गई है। 25 फरवरी तै 12वीं अर 26 तै 10वीं के पेपर शुरू होवेंगे। 5.25 लाख तै घणे बाळक इसमें शामिल होवेंगे। इस बार परीक्षा में कुछ फेरबदल भी करे गए हैं। शिक्षा बोर्ड चेयरमैन की तरफ तै इस बारे में जाणकारी दी गई कि इस बार परीक्षाओं में कुछ बदलाव करे गए हैं। हर विद्यार्थी खातर उसका परीक्षा केंद्र स्कूल या गाम तै ज्यादा तै ज्यादा 2 किलोमीटर दूर होवेगा। इसके साथ में आंसर शीट पर इस बार क्यूआर कोड लगाए जावेंगे। उनने बताया कि इस बार हरियाणा में पाछले साल के मुकाबले 56,468 ज्यादा परीक्षार्थी बोर्ड परीक्षा देवेंगे। हरियाणा के विद्यार्थियां खातर इब परीक्षा की घड़ी आगी है। हरियाणा में बोर्ड परीक्षा की डेट शीट जारी कर दी गई है। 25 फरवरी तै 12वीं अर 26 तै 10वीं के पेपर शुरू होवेंगे। 5.25 लाख तै घणे बाळक इसमें शामिल होवेंगे। इस बार परीक्षा में कुछ फेरबदल भी करे गए हैं। शिक्षा बोर्ड चेयरमैन की तरफ तै इस बारे में जाणकारी दी गई कि इस बार परीक्षाओं में कुछ बदलाव करे गए हैं। हर विद्यार्थी खातर उसका परीक्षा केंद्र स्कूल या गाम तै ज्यादा तै ज्यादा 2 किलोमीटर दूर होवेगा। इसके साथ में आंसर शीट पर इस बार क्यूआर कोड लगाए जावेंगे। उनने बताया कि इस बार हरियाणा में पाछले साल के मुकाबले 56,468 ज्यादा परीक्षार्थी बोर्ड परीक्षा देवेंगे। हरियाणा के विद्यार्थियां खातर इब परीक्षा की घड़ी आगी है। हरियाणा में बोर्ड परीक्षा की डेट शीट जारी कर दी गई है। 25 फरवरी तै 12वीं अर 26 तै 10वीं के पेपर शुरू होवेंगे। 5.25 लाख तै घणे बाळक इसमें शामिल होवेंगे। इस बार परीक्षा में कुछ फेरबदल भी करे गए हैं। शिक्षा बोर्ड चेयरमैन की तरफ तै इस बारे में जाणकारी दी गई कि इस बार परीक्षाओं में कुछ बदलाव करे गए हैं। हर विद्यार्थी खातर उसका परीक्षा केंद्र स्कूल या गाम तै ज्यादा तै ज्यादा 2 किलोमीटर दूर होवेगा। इसके साथ में आंसर शीट पर इस बार क्यूआर कोड लगाए जावेंगे। उनने बताया कि इस बार हरियाणा में पाछले साल के मुकाबले 56,468 ज्यादा परीक्षार्थी बोर्ड परीक्षा देवेंगे।